दोस्तों, मैं हूं आपका दोस्त शादाब आलम और मैं आप सबका खैर मकदम करता हूं आपकी अपनी चैनल पाथ पर। उम्मीद करता हूं कि आप सब लोग खैरियत से होंगे। जैसा कि आप सब लोग जानते हैं कि हिंदुस्तान में 22 सरकारी ज़बानें बोली जाती है, जिनमें एक ज़बान कश्मीरी भी है। और आप सब लोग इस बात से भी बखूबी वाकिफ़ होंगे कि दुनिया में कई तरीके के परिंदे हैं, लेकिन अफसोस की बात यह है कि ज़्यादातर कश्मीरी लोग उनका नाम सिर्फ अंग्रेज़ी ज़बान में जानते हैं, जबकि हमें कश्मीरी ज़बान में भी उनका नाम मालूम होना चाहिए। तो चलिए आज कुछ परिंदों का नाम हम कश्मीरी ज़बान में जानते हैं। Number 1. Golden Oriole. It is very secretive and difficult to see. पोशनूल अमिस वडवनिस जानवरस छ अस कशर पे पोशनूल वनान। यह वारियाह कमतर यिवान सानि कशीर मज लबन। Number 2. Hoopoe. It is very colorful bird and is found in Africa, Asia and Europe. सतुत अमिस वडवनिस जानवरस छ अस कशर ज़बान मज वनान सतुत। यह वारियाह रंगदार जानवर आसान तो यह यिवान लबन अफ्रीकाहस मज, एशियाहस मज तो यूरोपस मज। Number 3. Kingfisher. It is good at hunting fishes. कोल टूंज अमिस वडवनिस जानवरस छ अस कशर ज़बान मज वनान कोल टूंज। यह वारियाह महारत थवान गाड़न हुंद शिकार करनस मज। Number 4. Tickle thrush. It is very beautiful bird. कस्तूर अमिस वडवनिस जानवरस छ अस कशर ज़बान मज कस्तूर वनान। यह वारियाह खूबसूरत जानवर आसान। हालांकि कशर ज़बान मन छ अमिस मुतलिक बात ते वन्ना आमुत। वलियो अस करो तत बातस ते बोजना हना। चोन पकनुई परजनो मईदूरिये वलई कस्तूरिये उर्मई टावनीरिये। Number 5. Parakeet. It belongs to parrot family and is famous for mimicking. शोगर अमिस वडवनिस जानवरस छ अस कशर पे वनान शोगर। यह महारत थवान इंसान सन ज़बान नकल करनस मज। Number 6. Heron. It has huge wingspan, usually 2 times bigger than their body size. ब्रेग अमिस वडवनिस जानवरस छ अस कशर ज़बान मज वनान ब्रेग। अमिस मन छ अख खूबी कि अम सज पख छ तम छ अम सज जिस्म खोत वारियाह बजे आसान। Number 7. Vulture. They are famous for killing the wounded or sick animals. ग्रैब अमिस वडवनिस जानवरस छ अस कशर ज़बान मज वनान ग्रैब। यह ज़्यादातर तिमन जानवरन हुंद शिकार करान यम जानवर जन जख्मी छ आसान गमित। Number 8. Owl. They are mysterious creatures, famous for being night birds. रात मंगुल अमिस वडवनिस जानवरस छ अस कशर ज़बान मज रात मंगुल वनान। अम सद नाव तले यह खूबी ननान कि यह रातस हुशियार रोजान दोहस शोंगान, तव मूजूब छ अमिस वनान रात मंगुल कशर ज़बान मज। Number 9. Tailor shrike. हार वातज अमिस वडवनिस जानवरस छ अस कशर ज़बान मज वनान हार वातज। Number 10. Starling. They are known for their aggression. चनिहांगुल अमिस वडवनिस जानवरस छ अस कशर ज़बान मज वनान चनिहांगुल। यह वारियाह शरारती जानवर आसान। Number 11. Pigeon. They are incredibly complex and intelligent birds. कोतुर अमिस वडवनिस जानवरस छ अस कशर ज़बान मज वनान कोतुर। यह वारियाह खूबसूरत जानवर आसान। जानवर लब्युन तै कशीर मज ज़्यादातर घरन मज ये जन यह रचन छ यिवान। Number 12. Nightingale. It is a songbird. It's known for its melodious voice. बिल बिजुल अमिस वडवनिस जानवरस छ अस कशर ज़बान मज वनान बिल बिजुल। यह अख खूबसूरत जानवर। यह यिवान जानने अम सद मुद्र आवाज़ खतर। तो दोस्तों, उम्मीद करता हूं कि आपको ये वीडियो काफ़ी हद तक पसंद आई होगी। अगर आप कश्मीरी ज़ुबान के बारे में और भी जानकारी हासिल करना चाहते हैं तो इंस्टाग्राम पे एक पेज है कशर प्राव, जिसकी लिंक मैंने डिस्क्रिप्शन में भी दे दी है, उसको प्लीज़ फॉलो कीजिए। थैंक यू।